बस रेखा, मैं तोला अकेला नइ भेजंव वो। सोच रे माँ, अगर मैं परमिशन भेजबे ना, मैं तो नइ झेलंव गा, जा कुआं कूद के मर जाहूं। हाँ दाई, ले देखे दीदी, आजकल के लइका मन मुड़पिरवा ताय वो। इकर सुर के रहे त बने, नहीं कुआं म कूद जाहूं कथे। ये मेचकी कुआं म कूद जाही वो। अरे वो कहाँ कुआं कूद के मरही? अरे वो कहाँ कुआं कूद के मरही? वो तो कुआं 5 हाथ गड्ढा हे, मैं पांच घाव कूद के निकल जाहूं। भगवान कसम नइ मरे, नइ मरे। ओइसने कहा भेजे के, हाँ, ओकर गोड़ भर टूटही, ओकर जी नइ छूटे। ए रेखा। काए? आ बेटी भेजहूं। नइ भेजेस रे कहाथस? गई मान बेटी भेजहूं। भेजबे ना? हाँ बेटी। भेज देबे माँ। देख तो रेखा। हाँ। तैं जाए के रईपुर जात हस बेटी, पर आज के जमाना बहुत खराब हे वो। सुंदर अपन रस्ता म जाबे अउ अपन रस्ता म घर आबे रेखा। हाँ माँ, ए बात के चिंता न माँ, मैं अपन रस्ता म आहूं, अपन रस्ता म जाहूं।